दशम स्कंद गोपलीला चत्वारिंशोऽध्याय श्री शुकोवाच। शुण राजन कृष्ण लीला केसी जे वृंदावने गला रजनी होइला प्रभात गगने उदे छाया कांत असुर तुल्य रूप धरी देखी गगने देवे डरी मनहु बेगवंत होई कोपे खोलई खुरे मोई ए कांध झाड़ई नात मारी गगने पड़ुअछि उरी विमाने बसी देवताए बोलिण गले लांज बाए गरुजे पଳାଇଲେ ଛନ୍ନେ ପଶିଲେ ଘୋର କୁଞ୍ଜ ବନେ କେଶିର ନିଶ୍ୱାସ ପବନେ ଉଡ଼ିଲେ ବୃକ୍ଷ ଘର ଶୂନ୍ୟେ ଶବଦ ଶୁଣି ମହାଘର ଗୋବିନ୍ଦ ହୋଇଲେ ବାହାର ଦେଖିଲେ ଗୋପର ବିକଳ ଶୂନ୍ୟେ କମ୍ପନ୍ତି ଦିଗପାଳ ଶୁଣି ଦୈତ୍ୟର ଘୋର ରଡ଼ି ଦେବେ ଗଗନ ଗଲେ ଛାଡ଼ି ଦେଖିଲେ ମଦନ ଗୋପାଳ ଅସୁର ତେଜ ଅନର୍ଗଳ କଂସ ଆଦେଶେ ମହାବଳୀ ଲୋଡ଼ଇ ରାମ ବନମାଳୀ असुर विचारई मने कृष्ण को देखी विकेशने लुचाई अच्छी वसुदेव मोहर डरे पलाइब मुख विस्तारी मुहि धाई बेगे गिड़ी विवेनी भाई हेमंत विचारी आनंदे मिलिला गोपपुर मध्य गोप बालक मध्य थाई देखिले प्रभु भावग्राही ए गोप कुमर कंधे हस्त आग होइले गोपीनाथ गोविंद कले सिंगानाद केसी पाइला मने खेद मुख विस्तारी कोप भरे धाइला पवन मुखरे मुख की पाउछि आकाश मिलिला गोविंदर पास उंचाई पछबे निपाद पिटिला गोविंदर हृदय हे गोविंद बंचाइले ता वज्र आंट जा रहिया चरण धरी भाम करे पकाई देले कोप भरे गरुड़ जेने नाग धरी पकाई रही उभारी पुणी क्षणके ज्ञान पाई केसी धाइला रोष बही विस्तार देखी तार तुंड कृष्ण भरिले भुज दंड सर्प पशई जेने बिले देखी हसंती गोपवाळे दानव कामुडिला कर दंत छाड़िला ता अधरम ए तपत फाल प्राय कर चापी न पारिला असुर केसी उदरे कृष्ण कर बढ़िला जेने गिरिवरम गर्भ मंथिले बाहु दंडे खुआ जेसने दधि भांडे निरोधी हेला कंठदार विस्तार कला चारिखुर बेगे छाड़िला मलमूत्र असुर होइला मूर्छित बेनी नयन कला स्थिर जीवन छाड़िला असुर देखती स्वर्गे देवताए पशिला गोविंदर दे पाचिला फुटी प्राय होई असुर पड़िला मिलाई ताहार मुखु दामोदर बाहर कले निज कर देखी आनंद देवताए आकाशे कले जय जय पुष्प बरसिले गोहल स्तुति करती वेद बल पुष्प बरसिले गोहल स्तुति करती देव बल केसी मरण देखी हसी आसी मिलिले ब्रह्म राशि एकांते देखी बने हरि स्तुति करती पाद धरी उठी गोविंद पाद चाहि कहती करे शिर दे हे कृष्ण प्रभु जोगेश्वर जादव वंशर ठाकुर अशेष जंतु हृद गते ज्ञानी चिंतती जोग मते ए ज्योति स्वरूप निरंजन सकल जनरे अवीर्ण मन बुद्धि अगोचर महापुरुष तु ईश्वर तोहर माया को आवरी शरीर धरु नर हरि संसार करु तु भियाण सृष्टि पालन संहारण ए भारा निवारी तोर दे साधु को रख भावग्राही ए लीला रे माइलु असुर देखी डरती सुर नर देवे नरहंती आकाशे भये पलांती आत्मत्रासे भोनाथ शुण चक्रधर मारिबु मुष्टिक चाणुर धनु भांगिबु बाम करे हस्ती मारिबु रंग द्वारे कंस मारिबु चारि दिने राजा करिबु उग्रसेने कंसर अष्टमल नासी जादव वंश को आश्वासी काल दमन शंखा सुर सुर नारका बेगे मार ए इंद्र भवन पारी जात बेगे आणिबु गोपीनाथ ए भीष्म राजा कन्या आणी विवाह होइबु चक्र पाणी जरासंधर भय जाई समुद्रे द्वारका बिआई ए नागराजा को देबु सुख नासिबु कृपला स्वरूप तोहर पुरे सत्राजित तोते भरी गोपीनाथ सत्य भामार तुले मणि तोहर पादे देव आणी जमर घरु पुत्र आणी तोषिबु गुरुंक घरणी बरे दानव पुंडरीक ताकु देबु आत्मसुख दहन करी काशी क्षेत्र जुदे मारिबु दंत चक्र पांडव यज्ञशाला काले चक्रे छेदिबु शिशुपाळे ए द्वारकापुरे वनमाळी जेते करिबु सुख केळे मु ताहा देखिबि लोचने पुराणे शुणी अछि कर्णे अर्जुन रथे तु सारथी मु पुणी थिबि तोर कति अनेक राजा सैन्य बल संहार करिबु सकल शुद्ध विवेक निरंजन आदि अनादि ठूल शून्य अशेष पुण्य फलदाता तुझे जगत माता पिता आपणा तेज माया करी गुण प्रकाशु नर हरि
ମନୁଷ୍ୟ ରୂପେ ଅବତାର ଯାଦବ ବଂଶର ଠାକୁର। ଏମତେ ବ୍ରହ୍ମାର ନନ୍ଦନ ଅନେକ କଲେ ଆଲିଙ୍ଗନ। ଗୋବିନ୍ଦ ଆଜ୍ଞା ଶିରେ ଘେନି ଗଲେ ନାରଦ ମହାମୁନି। ଏମତେ ଅସୁର ସଂହାରି ଗୋପେ ବିଜୟ ନରହରି। ଏବେ ଓ ଶୁଣ ନରନାଥ କୃଷ୍ଣର ଲୀଳା ଭାଗବତ। ଦିନେ ଯେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ବାଳକ ମେଳେ ଗଲେ ବନ। ଗିରି କନ୍ଦରେ ଘୋର ବନେ ଗାଈ ଚରାନ୍ତି ତୋଷ ମନେ। ହସି କହିଲେ ଦାମୋଦର ବାଳକେ ଶୁଣ ମୋ ଉତ୍ତର। ଏମନ୍ତ ଖେଳ ଅଛି ଆର ଥକାଏ ହୁଅ ତୁମ୍ଭେ ଚୋର। ଥକାଏ ହୁଅ ରାତ୍ରିପାଳ ଖେଳିବା କଦମ୍ବର ତଳ। ଥକାଏ ହୁଅ ଦଣ୍ଡୁ ଆସି ହସି କହନ୍ତି ବ୍ରହ୍ମରାଶି। ଥକାଏ କରି ସନମତ ପୋଏ ହୋଇଲେ ଜୁତ ଜୁତ। ଥୋକେ ହୋଇଲେ ପୁରବାସୀ ଚୋର ଜଗିଲେ ଦଣ୍ଡୁ ଆସି। ଏମତେ ଖେଳ ଲୀଳା କରି ଖେଳନ୍ତି ବନେ ନରହରି। ଶୁଣ ରାଜନ ବିପରୀତ ଅସୁର ମିଳିଲା ତୁରିତ। ମାୟା ଦାନବର କୁମର ତାହାର ନାମ ବୋମାସୁର। ମାୟା ଗୋପାଳ ରୂପ ହୋଇ ଅନେକ ନେଇଣ ଚୋରଇ। ଗିରି କ୍ରୋଟରେ ଲୁଚାଇଲା ଦ୍ୱାରେ ପାଷାଣ ଆଚ୍ଛାଦିଲା। ପୁଣି ଚୋରାଇ ନେଇ ଧରି ଦ୍ୱାରେ କିଳଇ ଆଣ୍ଟ କରି। ଏମନ୍ତ ନେଲା ବେଳ ଦେଶ ରହିଲା 5 7 ଶେଷ। ଗୋପ କୁମରକୁ ଅନାଇ ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ। ଏ ଦାନବ ମତେ ମାୟା କଲା ମୋର ବାଳକ ଚୋରାଇଲା। ଏ ଭଲାତ କରି ଖେଳ ରେଶ ମୋର ଗୋପାଳେ ଗଲେ ନାଶ। ଦାନବ ନେଇ ଗିରିବରେ ଲୁଚାଇ ଅଛି ଢାଙ୍କି ଦ୍ୱାରେ। କୃଷ୍ଣ ଧାଇଁଲେ ଧାତିକାରେ ମିଳିଲେ ଗିରି କ୍ରୋଟ ଦ୍ୱାରେ। ଗୁମ୍ଫାର ଦ୍ୱାର ପଥର ପକାଇ ଦେଲେ ଚକ୍ରଧର। ତକ୍ଷଣେ ନିଜ ରୂପ ହୋଇ ପଳାଇ ଲୋଡ଼ଇ ସେ ଯାଇ। ଏ କୃଷ୍ଣ ତା ହସ୍ତକୁ ଧରିଲେ ସେହି ପଥରେ ଗୋଡ଼ାଇଲେ। ପଶୁଙ୍କ ପ୍ରାୟ ମୁଣ୍ଡ ମୋଡ଼ି ଦାନବ କଲା ଘୋର ରଡ଼ି। ତକ୍ଷଣେ ଛାଡ଼ିଲା ଜୀବନ କୃଷ୍ଣର ଦେହେ ହେଲା ଲୀନ। ପର୍ବତ କ୍ରୋଟ ଦ୍ୱାରେ ଯାଇ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ। ଗୋପ ବାଳକ ଧରିଲେ ଦେବେ କୁସୁମ ବରସିଲେ। ଆନନ୍ଦେ ଘେନି ଗୋପ ବାଳ ଗୋପେ ମିଳିଲେ ଆଦିମୂଳ। ଏବେ ସରିଲା ବାଳ କେଳି ବନେ ବିହରେ ବନମାଳୀ। ତାରିଲେ ଗୋପ ନର ନାରୀ ଭକତ ବନ୍ଧୁ ନରହରି। ଭକତ ଜନ ତାରିବାରେ ଗୋରୁ ଚରାନ୍ତି ବନ ଘରେ। ଏ ବଞ୍ଚିଲେ ନନ୍ଦର ମନ୍ଦିର ବାଳକ ମେଳେ ଦାମୋଦର। ମଥୁରାପୁର ନର ନାରୀ ପୂର୍ବେ ଅଛନ୍ତି ତପ କରି। ନୟନେ ଦେଖି କୃଷ୍ଣ ରୂପ ଖଣ୍ଡିବେ କୋଟି ଜନ୍ମ ପାପ। ସୁଜନ ଜନ ଶୁଣ ଧୀରେ ହରି ଚରିତ କର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱାରେ। ରାମ ଗୋବିନ୍ଦ ବାଳ କେଳି ଗୁନ୍ଥି ଲମ୍ବା ହୃଦେ ମାଳି। ଚିତ୍ତ ନିବେଶେ କୃଷ୍ଣ ପାଏ ନ ବୁଢ଼ ଭବ ମାୟାମୟେ। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଗୀତ ବିନୋଦେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ 82 ଦଶମସ୍କନ୍ଧେ କେଶିବମୋକ୍ଷणे ନାମ ଚତ୍ୱାରିଂଶୋऽଧ୍ୟାୟः। बोलानंदे कवार हरि हरि बोलम।